सिंध में जाली डोमिसाइल ठाहिण ख़िलाफ़ जिसाफ़ ऐं सिविल सोसाइटी जे सर ते फूलबाग खां रैली कढी प्रेस क्लब अॻियां निटियाणो उस में एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो हणी जाली डोमिसाइल रद्द करण जो मुतालबो कयो वियो। उन मौक़े ते एहतजाजी अॻवानी कंदड़नि जिसाफ़ ज़िला सदर आमिर मैसर असगर कोराई एजाज़ फुलपटो इदरीस शुमरो ऐं ॿियनि सख़्त एहतजाजी मुज़ाहिरो कंदे चयो त सिंध अंदरि काफ़ी सालनि खां वठी सिंधी माण्हुनि जे हक़नि ते धारा लॻी रहिया आहिनि ऐं जाली डोमिसाइलनि ज़रिए धरती धड़नि जा हक़ फबाया पिया वञनि। शुमर सिंध जे अक्सर ज़िलनि में धारनि जी लोथ क़ाबिज़ बणियल आहे जंहिंजी ज़िम्मेवार इंतिज़ामिया आहे। हुननि ॿुधायो त जाली डोमिसाइलनि ते सिंधी अवाम जे हक़नि जी लताड़ आहे। सिंध जो वॾो वज़ीर सैयद मुराद अली शाह जाली डोमिसाइल मामले जी पाण जांच करे सिंध जे अवाम जे हक़नि ते क़ाबिज़ थियल धारनि जी लोथ खां हक़ वापसि कराए सिंधी अवाम खे ॾिना वञनि।